ख़तरनाक हिकिड़ो दौलत, ॿियो औरत। शैतान जॾहिं कंहिंखे गुमराह कंदो आहे, रस्ते हक़ जे खां हटाईंदो आहे, उन जा ॿ वॾा हथियार आहिनि, हिकिड़ो दुनिया, ॿियो औरत। दौलत ऐं औरत, इहे ॿई शयूं शैतान जा हथियार आहिनि, जिन जे ज़रिए इंसाननि खे, फ़क़ीरनि खे, दीनदारनि खे शैतान गुमराह कंदो आहे, ॿिनि हथियारनि जे ज़रिए, हिकिड़ो दौलत, ॿियो औरत। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो त कसम खणी फरमायूं त मूंखे कसम आहे रब जी ज़ात जो, त मूंखे इहो ख़ौफ़ न आहे त मूंखां बाद में मुंहिंजी उम्मत को वञी शिरक कंदी, पर मूंखे ख़ौफ़ इन जो आहे त दुनिया घणी थींदी, पैसो घणो थींदो, उन में हिक ॿिए में विढ़ंदा, रत हारींदा, दुनिया जे फितने में मुब्तला थी वेंदा। अॼु उहो फितनो अची वियो आहे, सम्झो था। दुनिया जे ख़ातिर भाउ भाउ सां थो विढ़े, पीउ पुट सां थो विढ़े, पुट पंहिंजे पीउ सां साम्हूं थियो बीठो आहे इन दुनिया जे ख़ातिर। दुनिया जीफ़तुन व तालिबुहा किलाब, साईं फरमाइनि था दुनिया हिकिड़ो ढूंढ आहे, उन जे तलब करण वारा कुता आहिनि। जीअं ढूंढ मुर्दार हूंदो आहे न, दुनिया खे साईं करीमन इन ढूंढ सां तशबीह ॾिनी आहे, ऐं उन जे तलबगारनि खे पाण करीमन कुते सां तशबीह ॾिनी आहे। ऐं साईं जन फरमायो त हुब्बु दुनिया रअस कुल्ल ख़तीअ, दुनिया जी मुहबत सभिनी गुनाहनि जी पाड़ आहे। ॾिसो वण बीठो आहे न, उन वण खे थोरो आहे, टारियूं आहिनि, शाखूं आहिनि, लामूं आहिनि, पन आहिनि, मेवा आहिनि, ॿूर आहे, केतिरियूं शयूं आहिनि वण में, पर उन जो बुनियाद छा आहे? पाड़। पाड़ हूंदी त इहो वण जो थोरो बि हूंदो, टारियूं लामूं हूंदियूं, पाड़ न हूंदी त वण जो वजूद न रहंदो। साईं जन फरमायो त जेकी बि दुनिया में गुनाह आहिनि, उन्हनि गुनाहनि जी पाड़ दुनिया जी मुहबत आहे। सभिनी गुनाहनि जो असुलु बुनियाद छा आहे? दुनिया जी मुहबत। दुनिया जी मुहबत ईंदी चोरियूं, ज़ोरियूं, रिश्वतूं, शराब, ज़िना, बेहयाई, गुनाहनि जा कम सभु दुनिया थी कराए। जंहिंखे पैसो न हूंदो शराब पीअंदो, जंहिंखे पैसो न हूंदो ज़िना कंदो, बेहयाई जा कम सभु दुनिया थी कराए। इन जे करे दुनिया सां दिलि बि न लाइजे, वरी दुनिया खे छॾे बि न आहे ॾियणो। ॻाल्हि इहा आहे जेको दुनिया सां इंसान जी ज़िंदगी जियापो दुनिया सां आहे, लटो कपिड़ो, मानी, टुकुर, ॿोड़, भाॼी, अटो, चांवर, पैसो हूंदो त वठंदो न, इहा ज़रूरत जी शइ बि आहे। वरी जे इहा घणी थी थिए त वरी गुनाह बि इन मुंहुं था थियनि। इन जे करे इन दुनिया खे छॾिणो बि न आहे, वरी दुनिया में फासणो बि न आहे। इहा अथव फ़क़ीरी। उन जो सबक़ जेको मुर्शिदनि मिठड़नि ॾिनो आहे, हथ कार सां दिलि यार सां। दुनिया जो कमकार भली हथ सां कयो पिया, पर दिलि दुनिया सां न हुजे। सम्झो था? नवी गोयम के अज़ आलम जुदा बाश, नमे गोयम के अज़ आलम जुदा बाश, नमी गोयम के अज़ आलम जुदा बाश, बहर जाए के बाशी बा खुदा बाश। जदो ईअं नथो चवां त दुनिया खे छॾे ॾे, न, दुनिया जो कमकार बि कर, पर जिते बि हुजी अलाह जो ज़िक्र तुंहिंजे दिलि में जारी। दुनिया खे तरक बि न कयो, दुनिया में गरक बि न थियो। दुनिया जो तरक बि ठीकु न आहे, दुनिया में गरक थियण बि ठीकु न आहे। लिमिट में रहो। दुनिया जो कमकार कयो, हलाल वजे जो पोरियो, धंधो वापार कयो, पैसो कमायो, पैसे खे
इस्तेमाल कयो, पर ख़बरदार हराम कमाई सां न कमायो, हराम में ख़र्च न कयो। पैसो कमायो त हलाल ज़रिए सां कमायो, पैसे खे ख़र्च कयो त हलाल कमनि में ख़र्च कयो। इहा ॻाल्हि सम्झ में अची वञे, इहा फ़क़ीरी सम्झो था। पैसो मिसाल माण्हू कमाए थो, हलाल ज़रिए सां महिनत कयो, पोरियो कयो, वापार कयो, धंधो कयो, तिजारत कयो, सनत कयो, जेको बि हलाल जो कमु कयो बेशक कयो, उन में शरीयत में मना कोन्हे। वरी जेॾीमहिल पैसो कमायो था हलाल तरीक़े सां, त वरी उन खे ख़र्च करण जे लाइ बि हलाल रस्तो इस्तेमालु कयो। पाण खाओ, बचनि खे खारायो, कपिड़ा पायो, सुठो लिबास ढकियो, सुठो घर ठाहियो, सुठो खाधो पीतो खाओ, पंहिंजे बचनि खे सुठी ज़िंदगी सां जीआरियो, सभु कुझु जाइज़ आहे। पर इन पैसे सां शराब पीओ, ज़िना कयो, चोरी कयो, ठगियूं कयो, बेहयाई जा कम कयो, गुनाहनि जा कम कयो, इन दुनिया सां वञी ज़लल कयो, ज़ुल्म कयो, ईअं जाइज़ कोन्हे। हलाल रस्ते सां कमायो, हलाल रस्ते में ख़र्च कयो। सम्झो था। जेकॾहिं तव्हां दुनिया खे हराम रस्ते सां कमायो, तव्हांजे लाइ इहा दुनिया वबाल थी वेंदी। या वरी इन दुनिया खे हराम रस्ते में ख़र्च कयो, इहा दुनिया तव्हांजे लाइ अज़ाब बणिजी वेंदी। मुंहिंजा दोस्तो, पहिरीं आज़माइश, पहिरियों इम्तिहान तव्हांजो दुनियादारी आहे। दुनियादारी बि कयो ऐं उन में पंहिंजी दामन गुनाहनि खां बचाए हलो, इहा फ़क़ीरी। ऐं ॿियो फितनो आहे औरत जो। औरत खे मदीने वारे साईं फरमायो त इन हुन हबाइल शयातीन, औरतूं जेके आहिनि इहे शैतान जूं रसियूं आहिनि। जीअं चोर पराओ ढगो पकड़ींदो आहे त उन खे रसी विझंदो आहे, ॻिचीअ में रसी विझी उन खे काहे हलंदो आहे। ईअं त पंहिंजो काहे न वेंदो न, ढगे पराए खे चोर ईअं न काहे सघंदो, छो त ढगो भॼी वेंदो उन खां। उन खे रसी विझंदो आहे, रसी कंध में विझी उन खे गेले पंहिंजे अथाण ते वठी वेंदो आहे। त शैतान जूं रसियूं अथव औरतूं। जॾहिं शैतान कंहिंखे गुमराह कंदो आहे त उन खे वॾे खां वॾो हथियार शैतान जो अथव औरत। औरत खे ॾिसणु, पराई औरत खे रुॻे ॾिसे न, पराई औरत खे शहवत जी नज़र सां ॾिसे। अन नज़रत सहमुन मस्मूमुन मिन इसहामिल इब्लीस। साईं फरमाइनि था त पराई औरत खे ॾिसणु शैतान जे तीरनि मां हिकिड़ो ज़हर आलूदा तीर आहे, जेको दिलि में चुभी पवंदो। पराई औरत खे ॾिठई न, उनजो ज़िक्र बंदि थी वेंदो। ज़िक्र में वेहंदो, मुराक़बे में वेहंदो, दिलि न हलंदी, ज़िक्र जो मज़ो न ईंदो, निमाज़ में मज़ो न ईंदो, दुआ में मज़ो न ईंदो, क़ुर जी तिलावत में मज़ो न ईंदो। अलाह जी बंदगी जी जेका चस्व आहे उहा मोकिलाए वेंदी। क़िबला साईं जन मुंहिंजा मुर्शिद करीम फरमाईंदा, फ़क़ीर भली केॾो बि नेक हुजे, जज़्बा पियो करे, ज़ाकिर हुजे, पर जेकॾहिं औरत जे फितने में मुब्तला थियो त ईअं किरी पवंदो जीअं मोचड़ो पादर हीअं हेठि ऊंधो थी किरे। फ़क़ीरी हुनजी बर्बाद थी वेंदी। सम्झो था। जेॾी महिल शैतान ॾिसंदो आहे त हे फ़क़ीर ज़ाकिर आहे, नेकोकार आहे, पंहिंजो तहजुद गुज़ार आहे, मुंहिंजे वठ में नथो अचे, त उनखे औरत जे ज़रिए गुमराह कंदो। औरत हार सिंगार करे आई, उनखे ॾिठई, उन ॾे शहवत जी मीलान दिलि जो रखियईं। साईं जन फरमायो त ऐनान तज़नियान, अखियूं बि ज़िना कंदियूं आहिनि, वल यदान यज़नियान, हथ बि ज़िना कंदा आहिनि, वर रिजलान यज़नियान, पेर बि ज़िना कंदा आहिनि, दिलि बि ज़िना कंदी आहे। अखियुनि सां पराई औरत खे ॾिसे, इहो अखियुनि जो ज़ानी आहे। हथ सां छुहे, इहो हथनि जो ज़ानी आहे। पेरनि सां उन पासे हली वञे, इहो पेरनि जो ज़ानी आहे। दिलि में पराई औरत जा ख़्याल रखे, इहो दिलि जो ज़ानी आहे। सम्झो था। जेको माण्हू कंहिं पराई औरत जे फितने में पियो,
उन जी नेकाई, दीनदारी, फ़क़ीरी, दुर्वेशी, ॾाढ़ी, ज़िक्र, तहजुद हर ई मोकिलाए वेंदो। मुंहिंजा दोस्तो, पंहिंजी शादी कयो, हिकिड़ी कयो, ॿ कयो, टे कयो, चार कयो, शरीयत जी चइनि ताईं इजाज़त आहे, पर पराई औरत खे अखि खणी बि न ॾिसो। ओचितो नज़र पइजी वञे त माफ़ आहे। अचानक साम्हूं औरत अची वई, गर्दन झुकाए छॾियो। वरी ॿियो भेरो चिताए ॾिसणु हराम आहे। सम्झो था? हज़रत नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो आहे त जेको माण्हू पराई औरत खे ॾिसी ऐं पंहिंजो गर्दन झुकाए, अखि खे बुरी नज़र खां बचाए, उन जे एवज़ अलाह ताला उन जे दिलि में ईमान जो नूर पैदा कंदो, जंहिंजी लज़्ज़त उन खे दिलि में महसूस। पराई औरत खे ॾिसण या शहवत जी नज़र आहे। उन खे शहवानी नज़र ॾिसण सां हिकिड़ी घड़ी खनि अखियुनि खे लज़्ज़त मिलंदी पराई औरत खे ॾिसण सां, पर इन शैतानी लज़्ज़त खां पाण खे बचाए उन खे रूहानी लज़्ज़त अलाह ताला नसीब फरमाए। सम्झो ना? त पराई औरत खे उहो रस्तो छॾे ॾियो, जिते फितने जो इम्कान हुजे उहो पासो छॾे ॾियो। बस में वेहो था, जिते ज़नानियूं सीटूं आहिनि उन पासे में न वेहो, कंहिं ॿिए पासे ॾे वञी वेहो। औरतुनि जे पासे में वञण बि ख़तरनाक आहे। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाए त बकरी हूंदी आहे न, उहा पराई पोख जे पासनि पासनि मां चरंदी आहे, त वरी पराई पोख में बि चक हणी विझंदी। तंहिंजे करे उन पोख पराई ॾे वठी न वञे बकरी खे जो वञी चक हणे। त जिते फितने जो इम्कान हुजे उहो पासो ई छॾे ॾिजे। पंहिंजे अखि खे बुरी नज़र खां बचायो। पंहिंजे मोबाइलुनि में बुरियूं इहे वीडियो या औरतुनि जूं तस्वीरूं इहे न ॾिसो। पंहिंजे अखियुनि खे नापाक न बणायो। जेकॾहिं तव्हांजे दिलि में औरत जो ख़्यालु अची वियो न, त तव्हांजी सॼी रूहानियत वारो जेको जहान आहे न उहो सॼो बर्बादु थी वेंदो। फ़क़ीरी वारो जहान सॼो तव्हांजो रोलड़े में पइजी वेंदो। मुंहिंजा दोस्तो, इहे ॿ वॾा फितना आहिनि, हिकिड़ो दौलत जो, ॿियो औरत जो। इन्हनि फितननि खां जे बचायो पंहिंजो पाण खे, इहो वासिल बिल्लाह थी वेंदो। इहो अलाह जे दोस्तनि में इन जो नालो लिखिजी वेंदो। बाबा साईं जन क़िबला फरमाईंदा हुआ त हिन दौर में जेको माण्हू 5 वक़्त निमाज़ पढ़े ऐं ज़िना खां पाण खे बचाए, क़यामत जे ॾियारे इहो बि अलाह जे वलीअनि जी जमायत में उथारियो वेंदो। क़िबला साईं जन ईअं फरमाईंदा, 5 वक़्त निमाज़ पढ़े ऐं ज़िना खां पाण खे बचाए, क़यामत जे ॾियारे इन जो शुमार अलाह जे वलीअनि में थींदो। रब्बुल आलमीन जल्ल शानु शाल असां सभिनी खे औरत ऐं दौलत जे फितननि खां बचाए। करीम रब या अल्लाह।